14 कोटी शिव गण घेनी त्रिलोचन कार्तिकेय विजे कले मयूर वाहन नवलक्ष डम्बरु जे बाजु अछि शून्य विकट रूपा भ्रुकुटी सज हेले रणे शिव भुजे शोभा पाए पिनाकी कामुक त्रिशूल को धरिछंती पुणी त्रिअंबक बाम दक्षिण कंधरे छंती द्रोणबेनी पाशुपत नाराचकु करे छंती घेनी अष्टरतनर द्वार लंबाई हृदरे अनंत नाग पईता शोभई कंधरे जोगेश्वर पुरुष जे जोगे महाजोगी सुणानवासी मलय बात सदा भोगी गर्वित पड़े समय ब्रह्मा मुंड मोड़ी महाजोग साधि पुण ब्रह्म हत्या एड़ी दक्ष प्रजापति कर महाजोग भंजा गुरुपत्नी सापे जा रोहिला लिंग पूजा धवल ज्योति जहार मौली कुंडली भावे दयालु भावे हेउ कोपशाली शिरे फुफुकार करी गर्जे महानाग शिव गण घेनी हर होइले कबेग नंदिकेश महाकाली आउ विनायक चंड प्रचंड आवर जय जयंतक भीमे जे मणिभद्र दुहे छंती कति आइंदुर बाहाने विजे कले हे गणपति हृदय नाम आभरण करे परशु शिरे सीमंत निशहे मौली सीतांशु विजय कले महेश चढ़ी वृष पिठी हे चलती कौतुक रे गण जे भ्रुकुटी रुद्र गण कर संग रे विजय सुरनाथे विजय कले ध्रुजटी पंद आमंदर पर्वते कुबेर विजय दक्ष गणक सहित कृतार्थक बल घेनी जम नईबते काल विकाले 62 कोटी सैन्य घेनी जम विजय मंदर पर्वत रे पुणी आवर्तक संवर्तक द्रोण जे पुष्कर लोहित मेघ पिंगल मेघ नीलोत्पल जल घंट धूଳି मेघ आउ श्वेत मेघ पवन पतिया मेघ चलंता जे मेघ एपरि नवलक्ष मेघ माल गले मंदर बुधरे जाई प्रवेश होइले इंद्र वाक्य होइले कोण चाष बात एहाकर पारिषद गणक सहित कालांतक विरल हे मलय पवन बसंत शिशिर जोग उदंड पवन प्राण उदान धूमांत प्राणांत पवन महावात कृतांत घूरण पवन जल तरंग नयुत धामंत पवन तारंग मातंग घोर गर्जन पवन मलय जल अंतक चंद्राक पवन 18 लोहित भोग वीणार पवन ए रूपे पवन धरी 49 मूर्ति हिमवंत पर्वत रे जाइन मिलंती ए बिंध महेंद्र मलय पवन आतपन पर्वत गंध मार्दन आदि से पुणी माल्यवंत 8 लक्ष पर्वत जे घेनी हिमवंत सेही जाई मिली गला मेरुर सहित ग्रह गणक सहित विजे दिने करम ब्रह्मा गण घेनी विजे कले वेद बोर आदित्य मंगल नवग्रह बृहस्पति नल कुबेर सहिते
ସାଗରର ପତି ସଜ ହୋଇନ ବାହାର ହୋଇଲେ ମୋହନୀ ଏହାଙ୍କର ସଙ୍ଗେ ଛନ୍ତି ଆ 24 ଅଗ୍ନି ଜଳଚର ସୈନ୍ୟ ଘେନି ବିଜେ ବାରାନିଧି ଦେବ ସଭାରେ ମିଳିଲେ ଦେଖାଇ ସମୃଦ୍ଧି ଯେ ଯାହାର ସୈନ୍ୟମାନେ ଘେନି ଦେବଗଣ মেরু মেখଳରେ যাই মিলিলে বহন এ রূপে সে সৈন্য তহি মিলিলে সকল এ সকল সৈন্য দেখি হসা খণ্ডল শতজুল হিমবন্ত গিরি আয়তন পুরিলে বৃন্দারকে তহি ন রহিব স্থান বজাওନ୍ତି বিজি ঘোষ আবর দুন্ধুবি ভাসন্তি যে রামকৃষ্ণ হইবে প্রাভবী হেমন্ত ভারি রহিলে মন্দর পর্বতে এথু অন্তে মনু রাজা শুন কচিতে এ পাঞ্চ পাণ্ডব যাদব সঙ্গরে ঘেনি হইলে যে হইলে রাম শ্রীকৃষ্ণ দ্বারকাতে জিণ গন্ধমার্দন নামরে যে বন পর্বত তা বিস্তার আয়তন যোজন যে সাত অনেক ঔষধি অছি সে পর্বতরে শ্রীরামকৃষ্ণ রহিল তহির উপরে পূর্বরে গন্ধমার্দন পশ্চিমে মন্দর আ পূর্বরে গন্ধমার্দন পশ্চিমে মন্দর এ মধ্যরে ছড়া ভূমি যোজন দেবার উচ্চবাচ হই সর্বে রহিলে দিহবল অন্ধনু ঘোষ সব ধরে উপজই গোল নারদ জাতে যুধিষ্ঠি তাহাকু যে কহি তুম্ভে মুনি যাই বার্তা কহ সুর সাই সরলা কন্যকু ঘেনি আসু পুরন্দর ইন্দ্র গোবিন্দ বৃথা নহু শেষ মোর যুধিষ্ঠি বচন শুনি গলে ব্রহ্মাসুত মন জানে বিজে কলে মন্দর পর্বত চিত্ররথ কুহকারি পারে ব্রহ্মাসুত বইলে তোহর অটে জীবন যে সার্থ জগন্নাথ দুহি তাকু তু আনিছু হরি আমার নায়িকা তাকু হই যে সরি এ তাহার সদৃশ হরি ন পাইলে বর বহু অন্বেষী পাইলে নাহি তিনি পুর পুরুষঙ্কর মধ্যরে সুন্দর দুয়টু পুরুষঙ্কর মধ্যরে সুন্দর দুয়টু যুধিষ্ঠি দেব বইলে এ আম্ভଙ୍କୁ হকারি এ দ্বন্দ্বনু সমর্পণ করন্তু কুমারী তুহি তো লড়ি ন পা যাই পাউছু ও ভূতে বিগ্রহ এবে পূজিবে মেটিব কেমতে ব্রহ্মাদি দেবতা বিজে সর্বসৈন্য ঘেনি রামকৃষ্ণ পাণ্ডবাদি যাদব সৈনী দ্বন্দ্ব পূজু কন্যা সমর্পণ তু আনি ইচ্ছা হেলা তোতে কন্যা সমর্পিবে পুଣି চিত্রসেন বলে মুহি ন কলি হরণ আসু আসু বিরোহী কলা কবরণ যে হে মতে সেই বরি অছি মালা দেই করি আনে প্রদান করিবে করিলে শ্রীহরি গর্ব ভাবতে জি প্রীতি করি সে আসন্তু সংবিধানে দুহি তাকু প্রদান করন্তু হে নারদ মুনি তুম্ভে কহবে গো যাই সমস্তে নাচ ଯିବେଟି আস চলার সাই হে ভলারে দেলে রহিব তাঙ্ক বড় কোণ প্রদান কলে রহিব বন্ধু কোণ জাণ মন্দ ভাবিলে আম্ভଙ୍କୁ নহিবে সে সরি ধাতা জীব দিগপাল যা সহায়কারী চিত্রেশন বচনরে উঠি তপনিষ্ঠি যাই ভেটিলে সে ধর্ম যুধিষ্ঠি হে ধর্ম অনেক মতে কহিলে তাহাকু শাস্ত্র কথা তুর চৈকি
तस्कर जनकु विधिर न शुण यथा कंभुर निश्चल गोपाल चिन्हे कहीं अमूल्य रतन तो कथा शुणी पारो कला से हुकोप इंदुर विवादे जने गजे काल सर्प नारद वचन शुणी कोप कोले हरि संबंध मुसल कुशे बुलाइले तोड़ी युधिष्ठिर देव बोइले शुण बोल राम दंड घिनी दंडे एबे करतु विश्राम सन्धि संभव नहिले जीवा द्वंद्व करी किंचित कथारे तुम्भे नुह मोरा मोरी हे मुहि निजे जीवी एबे मंदरगिरी को समाधान करी किछि कहिबी इंद्र को आमर बनरे जेबे न देबु कुमारी तेबे बुझिण पछके जीवा द्वंद्वकारी आगंध मार्दन पर्व तू गले धर्म सुते बजयंती मारा गोटी घेनी छती हस्ते सहदेव बोले देव न जातु एका भीमसेन ठाकुर पुण्य तू करी सखा विग्रह काल रे कथा नुहई जे साध्य सही न पारिले जदि उपजीव द्वंद्व दुष्ट गण गण सेही ठारे होई छति मेली भीमाकुर पुण्य तू आनिबे संभाली गोविंद बोइले सुन मंत्री वर वचन जाओ ठाकुर संगे आहे भीमसेन बावन भार बेनी गदा घेनी कृतांत रूप धरी चलिला पावनी पहुँचिले धर्मसूत मंदर पर्वते विजे करिछंती इंद्र हस्ती ऐरावते युधिष्ठिर को देखी इंद्र हस्ती रुतुरी युधिष्ठिर को देखु इंद्र हस्ती रुतुरी बसिले आकाने ब्रह्मा हलशूल धारी मंदर पर्वत पांच पार पापछर तले प्रणाम करी सुतिले देव धर्म बाळे कोपेन ताकु ईश्वर देले देव इंद्र आरे रे पांडवा तुम्भे अट बड़ मंद आदित्य आदरुत उपुजिले गोल कुंडा पणे दुर्वासांक मंत्र बळे तुम्भे जानो एणे दिगपाल कर तहु पूजिला तुम्भे बढ़िल गोपाल संगे तुम्भे मूढ़ भावे गौड़े बढ़िल जेणु मनुष्य प्रकृति एणु करी तुम्भे माने हेल मूढ़मती गौड़ बाउड़ आट बाउट हाउड़ रे तुम्भे आगोड़ कुंडा जार जात किंपा सोइबे तुम्भर ताहार हेला एड़े बंधु कोण पितार कथा को तुम्भे कल हे ज्ञान अविवाही कन्या को जे पूरे रखिथिला मोहर पुत्र को सेहु इच्छाए भरिला युधि शुणी युधिष्ठिर बोइले कोप छाड़ राय मंदर बेଳରେ जन्म करिछत नये थोकाए तो पुत्र वंश आरक्षा जे करती थोकाए पुत्र पुणी वंश को नासती पर स्त्री रमणी जने नाश जाइछंती तार अभिलाषे अनु क्षण निशापति हे जानकी हरणे नाश होइला रावण हल्या हरणे किशन हेला आपण गौतम सापे तोर छाड़िला भूषण बेसोंद लगाइले सावित्री रमण पुत्रे न तैयारी कला हेमंत प्रकृति एबे राम कोपे नाश होइब संप्रति जेबे बोइलुत पुत्र आनिले ज्ञाने संधि करबा किंपा लभालु छुमने कुमारी घेनिन चाल जीवा
ନାଥ ସଙ୍ଗତେ ନ ହୁଅ ବିବାଦୀ ଯେଉଁ ରାମ କାଦମ୍ବରୀ ପାନେ ସଦା ଭୋଳେ ଶରଣ ପଞ୍ଜର ନାଥ ଭକତ ବଚଳେ ଆମୁହି ତୋତେ ମୁକୁଳାଇ ଦେବୀ ନିଶ୍ଚୟ ଜାଣ କୋପେତେ ଯିବ ତୋ ଠାରୁ ଦେବ ନାରାୟଣ ମହାବଳେ ଏଡ଼େ ଦ୍ୱନ୍ଦ କରୁ ସୁର ସାଇ କାଳେ ରଖି ନ ପାରିବେ ତୁମ୍ଭକୁ ଯେ କେହି ଆବର ତୋରି ବୁଦ୍ଧି ଅଟଇ ଯେ ମନ୍ଦ ଅର୍ଜୁନ ଛାଡ଼ିଲା ତୋତେ ପଡ଼ିଲା ପ୍ରମାଦ ଧନଜୟ ପ୍ରାୟ ପୁତ୍ର ତେଜିଲା ସେ କାଳେ କର୍ମର ବଳ ତୋର ଅଟେ ଆଖଣ୍ଡଳେ ବ୍ରହ୍ମା ରହି ପାରିବେ କି ଜଗତ ପିତା ପଣେ ଏତେ ସମ୍ପଦ ନାସିବୁ କିମ୍ପା କାରଣେ ପବନ ଦେବ ଆମ୍ଭର ପିଅର ଅଟନ୍ତି ଯମ କୁବେର ବରୁଣ କେୟାକୁ ଜାଣନ୍ତି ଯେ ପରମ ପଣ୍ଡିତ ତୁହି କିନି ମତେ ବଣା ରାମକୃଷ୍ଣ ଭେନି ଭାଇ ସଂସାର ଧାରଣା କହୁ କହୁ ଯୁଧିଷ୍ଠିଙ୍କ ବଢିଲା କୋହ ତୁମ୍ଭ ବଳେ ରାମକୃଷ୍ଣ କେହି ସମ ନୁହ ସତ୍ୟଭାମ ବାକ୍ୟ ହରି ନେଲେ ପାରିଜାତ ଗରୁଡ଼ ହରି ଆଣିଲା ସ୍ୱର୍ଗରୁ ଅମୃତ ତୁମ ଗୋ ବସ୍ତା ରକ୍ଷାର୍ଥେ ଗୋବର୍ଦ୍ଧନଗିରି ବାମ କାଣି ଅଙ୍ଗରେ ଜାଣଥିଲେ ଧରି 7 ଦିନ ବୃଷ୍ଟି ତୁହି କଲୁ ସୁରେଶ୍ୱର ଏପରି ଶେଷରେ ହାରିଲୁ କି ହେଲା ତାଙ୍କର ଏପରି କହିଲେ ଯହୁଁ ଧର୍ମ ଯୁଧିଷ୍ଠିର ଶୁଣି କୋପରେ ଜଳିଲା ଦେବ ସୁନା ଶିର କୋପେ ଆରକ୍ତ ଲୋଚନ କରିବ ଖଙ୍ଗାଲ ବୋଲେ ଯୁଧିଷ୍ଠିରଙ୍କୁ ନାଶ କର ଚିତ୍ରସେନ କହିଲେ ଇନ୍ଦ୍ର କରି କୋପ ଦୃଷ୍ଟି ବେগে ପର୍ବତ ଓହ୍ଲାଇ ହଇଲେ ଯୁଧିଷ୍ଠି ପିତାର ଏହି ବଚନ ଶୁଣି ବିଦ୍ୟାଧର କରରେ ଧଇଲେ ସେହି ବଜ୍ର ମୁଦୁଗର ପୁରାଣ ଚକ୍ର ବରାଏ ତାହାକୁ ବୁଲାଇ ଯୁଧିଷ୍ଠିଙ୍କୁ ପିଟିବାକୁ ଥିଲା ସେ ଉଠାଇ ଏହା ଶୁଣି ଯୁଧିଷ୍ଠିଙ୍କୁ ଭୀମ ପଛ କଲା ଆଗେ ରହି ଚିତ୍ରସେନ ଉଦ୍ଗରକୁ ନେଲା ବାହାନାଦ ଦେଇ କୋପେ ଗରଜିଲା ଭୀମ ଶତଶୃଙ୍ଗ କୁସୁମରି କଲା ପରାକ୍ରମ ଯୁଧିଷ୍ଠିଙ୍କୁ ବୋଲେ ବେଗେ ବାହୁର ହେ ଭ୍ରାତ ମୁଁ ଆସି ନଥିଲେ ତୁମ୍ଭେ ବରତି ନଥାନ୍ତ ଏକା ଆସୁଥିଲ ଏତେ ତୁମ୍ଭେ ଗନ୍ଧି କରି ନିଚେ ଏ ପର୍ବତେ ଆଜି ପଡ଼ିଥାନ୍ତ ମରି ଏତେ ବୋଲି ଭୀମ କରେ ମୁଦୁଗର ଧରି ପିଟିଲା ଚିତ୍ରସେନର ଥରେ ବେଗ ପରି ମହାବଳବନ୍ତ ସେହୁ ରଣେଶ୍ୱର ଆରଣ ଷଣ୍ଢା ଏ ପ୍ରହାରନ୍ତେ ତାର ରଥ ହେଲା ମିଶି ଗୁଣ୍ଡା ଚିତ୍ରସେନ ରଥ ଗହୁ ପଡ଼ିଲା ଏକ ଭାଜି ଅଙ୍ଗାର ପନଙ୍ଗ ତହୁ ଉଠେ ଗଳ ଗାଜି ଏ ବୃଦ୍ଧ ସଭା ତୁଳା କର୍ଣ୍ଣ କରି ବିଶ୍ୱାବସୁ କୋପେ ଓଗାଳିଲା ଆଗେ ଭୀମ ଆସୁ ଆସୁ ବାସବ ପୁତ୍ର ଗନ୍ଧର୍ବ ଥିଲେ 1,4 ଭୀମସେନକୁ ଘେରିଲେ ସତେ ପୁର କରି ବିନ୍ଧତି ଚିତ୍ରଲଙ୍କିଆ ଛେଲ ଗଦା କାତି କୁନ୍ତ ମୁସଳ ଏ ଆଦି ଅସ୍ତ୍ର ପରିସନ୍ତି ଆଦିତ୍ୟ ତେଜ ପରାଏ ଝଲକି ଲାଖିଆ ବରସନ୍ତି ବିଦ୍ୟାଧର ଭୀମ ପାତେହିଆ ଯୁଧିଷ୍ଠି ଦେବ ସେଠାରୁ ହଇଲେ ପଳାଇ ଗନ୍ଧମାର୍ଦ୍ଦନ ପର୍ବତେ ମିଳିଲେ କଯାଇ ଯୁଧିଷ୍ଠି ଦେବଙ୍କୁ ଦେଖି ପଚାରନ୍ତି ହରି କେବଳ ନିମନ୍ତେ ଖର ନିଶ୍ୱାସ ତୁମ୍ଭରି ବୋଇଲେ ତରି ଆସିଲି ମୁହିଁ ଧର୍ମ ବୋଳେ ଭୀମସେନ ପଡ଼ିଲା କ ସମର କନ୍ଦଳେ ଆବର ସୋଦରକୁ ମୁଁ ପାରିବି କି ନାହିଁ ମୁଇଁ ହଇଲି ଭୀମକୁ ତହିଁ ଛାଡ଼ି ଦେଇ ଯୁଧିଷ୍ଠି ଦେବ ଏମନ୍ତ କହିବାର ବେଳେ ଶୁଣି ପର୍ବତ ଡେଇଣ ଆ ଦେବ କାମ ପାଳେ ରଥ ସହିତେ ଦେବ ନ କଲେ ଆରୋହଣ ହଳ ମୁସଳ ବୁଲାଇ ଧାଇଁଲେ ପାଦେଣ
ଚାହୁଁ ଦେବ ହରି ଧାଇଁଲେ ଯାଦବ ବଳ ତାଙ୍କ ସଙ୍ଗେ ମିଳି 7 ବର୍ଷକୁ ଘେନିଳ ଧାଇଁ ହଳ ହସ୍ତ ଅର୍ଜୁନ ବିଜୟ କଲେ ନନ୍ଦୀ ଘୋଷ ରଥ ବୈନିତୟ ବାହନରେ ବିଜେ ଜଗନ୍ନାଥେ ଶଙ୍ଖ ଚକ୍ର କମେ ଦିକି ଗଦାବର ହସ୍ତେ ଯେ দেবদত্ত শঙ্খ হরি কলে কশবদ আকাশে উছুলাইলে সেই শঙ্খনাদ শ্রী ভীমঙ্ক করলে শুভিলা যৌ শঙ্খ ধ্বনি আ মহারাগরে উঠিলা তহু শির ঝুণি গদাবর চড়াইল পিটিলা ভীম জয় সেনর রথকু করি দেলা চূর্ণ অঙ্গার পর্ণগ রথ ধরি কাম করে পে ধরি বাম করে আ পিটিলাক বিশ্বাবসু গন্ধর্ব উপরে ସେହି ପ୍ରକାରେ ଫିଙ୍ଗିଲା ତାଙ୍କ ରଥ ଘେନି ଭୟ କହୁବେନି ଭାଗ ହୋଇଲେ ସୈନି ଆଉ ପୁନରପି ବିଦ୍ୟାଧର ଭୀମକୁ କଚାଡ଼ି ଗଜି ଉଠିଲା ପାଣ୍ଡବ ବୀର ମହାବଳୀ ଗଦାବର ବୁଲାଇନ ପିଟନ୍ତେ ମାରୁତି ମହାବାତେ ତୁଳ ମହାବାତେ ଋତ ଫଳ ପରାୟ ଲୋଟନ୍ତି ସୈନ୍ୟ ଭଗ୍ନେ ଚିତ୍ର ରଥ ଚଢ଼ି ଅନ୍ୟ ରଥ ତୁଲେ ସହୋଦର ଗଲେ ଚାରି ଅଇ ବ୍ରତ ଅନେକ ରତ୍ନଭୂଷଣ ଏହାଙ୍କର କାଏ ଦିଶନ୍ତି ସେ ବିଦ୍ୟାଧର କାର୍ତ୍ତିକେୟ ପ୍ରାୟ ରେରେକାର କରି ରାଗେ ଧାଏ ଚିତ୍ର ରଥ করে ধরি অছি এক নবনিশিকান্ত ভীম উপরে পিটিলা তাহা বেগ করি ভীম অঙ্গে বাজি তাহা হই গলা চুরি পুଣି গন্ধর্ব প্রহারে ব্রজর তিম্বুর তাহা কইলে বীর বৃকোদর এ বুলাই পিটিলা ভীম সেই বজ্রগোটি সে ঘাতরে চিত্রসেন পড়ে মহিলোটি গজতি ভীম শুভই ঘর ঘড়ি প্রায় ইহা দেখিয়া বলিলে তাকু সুর রায়ে অরাবত গজ পরে বসি বজ্রধর এ বজ্র শক্তি কি সেই ধরিছন্তি কর দে মুদুগর অশিপত্র গুরুজ সাবেଳି বক্ষস্থলে লম্বি ଅଛି ପାରିଜାତ ମାଳି କୋଟିଏ କିରଣ ଶକ୍ତି ଆଖଣ୍ଡଳ ତୋଳି ଗଦାବର ଧରି ଉଭା ଭୀମ ମହାବଳୀ ଏକ କେଶମର କରେ ପବନ କୁମର ଗନ୍ଧର୍ବ ନଦୀ ତଟରେ ହୁଇ ସମର ଅନେକ ସୈନ୍ୟକୁ ଭୀମ ଯାଉଛନ୍ତି ପିଟି ବିଦ୍ୟାଧର ବଳ ତହିଁ ପଡୁଛନ୍ତି ଲୋଟି ଏକା ସମର କରଇ ପବନର ବଶ ମାଇଲା ଗନ୍ଧର୍ବ ଗଦା ପିଟି 3 ଲକ୍ଷ हे मत गज धाई जेने रंभा वृक्ष देखी मारती मारुति तीड़े उपरोधन रखी अपार महिमा अटे पवन तनये पलावंती योद्धा माने सुगाल पराए जयसेना बुद्धश्रवा अंगार पनंग प्रचंडा बली ए माने रण देले भंग शंकर शब्द तहु कले श्रीरंग शुणी दुई गुण बल हेला भीम अंग भाजी गले विद्याधर समर उपेक्षी सहस्र पुत्र इंद्रर होइले निर्माखी आ 10 विंश धरी भीम फोपाड़ी दिओई आरे आरे आस बोली कोपरे डाकई ए मंत महिमा अटे वीर मारुतिर वीर मूर्ति धरी उभावा सब छामुर धाई जाई वीर समारे ए हस्तिर कुंभकु हे थोरो हस्ते धरे गज भीमर अंटाकु बुड़ाई टेकिला गज गगनर मार्गे ए फिंगी भीम पड़े गंध मारदन लागे जे ए
ବଜ୍ରାଘାତ ଜାଣି ତହୁଁ ପଡ଼େ ବୀର ଭୀମ ଭୂମିରେ ପରିଣତ ହେଲା ଅସାଷ୍ଟମ ଦେଖି ଯୁଧିଷ୍ଠିର ଭୀମ ସେନର ଏ ଦୁଃଖ କୋଳେ ଧରିଲ ତାହାକୁ କାନ୍ଦିଲେ ଅନେକ हा भ्रात तू ही मोर चावल जोधी दैव तोठारे कि पाई होइले विरोधी नारद मिली कहिले भीमसेन कथा बासव पासे मिलिला जहुसा मोर था इंद्र को देखिण भीम न घुंचिला जहूँ समर गज धरिला भीम कटित कोपे अरावत तहूँ फोपाड़ी न देला एते दूरे भीमसेन से हेतु पड़िला शुणी करी कोप कले देव बलराम भीम कष्ट शुणी गले होई तम तम बलराम कमरती देखी मघवान आ महानाग पृष्ठरे से कले आरोहण जे श्रीभुजरे शोभावन वज्र रसकती हे इंदर पर्वत मंदर पर्वत विजय देव सुरपति षडमर भूत सैन्य छति तांक तुले आमरणक सह सत्वरे धाइले समरर संभर्वरे देव भगवान बलराम सम्मुखे मिलिले दश जन मारी थिले जादव को बोल दुई दलकर तही लागिला कंदल ए रूपे हुअते तहु बुध भय कर मेघ पुराई बोइले देव पुरंदर मुसल धारारे तुम्हे बरस सकले पुणी भय कर वृष्टि कले मेघ मारे ताहा देखी गरुड़ को कहिले कन्हाई हे गरुड़ रख तुही पक्षरे घोड़ाई दश जन मारी थिले जादव कबल शुणी गरुड़ ढाकिला पक्षरे सकल बसती मेघ मुसल धारारे जे पानी गरुड़ पक्षरे पड़िब होई धरणी निर्वात वज्र सूची जे अग्नि बाण मान हे खगवर पक्ष परे पड़े अनुक्षण रे हाय काले बात कुराई कहे मघवान चाषमुक्ति धरिब हतु पवन देवराज आज्ञा पाई सर्जुन पवन चाषमुक्ति धरी बहिला तक्षण युधिष्ठि बोलती मेघ पवनर जोगे आंबे माने मरी बुझे निशे ही लागे या शुणी सुमरिले हरि हनुमंत जानी से क्षणीय इला अंजनार सुत हे 14 लक्ष ताहार दधि मुख सैनी लांगुल परे बसाई अछई पावनी गलारे माला करिछि लखे का पर्वत आ कुटीरे खंजिला गिरी तिनि मार भूत शिरे मुकुट कला 3 लाख गिरी 10 कोटी पर्वत 2 बाहु सरी एही रूपरे अइला पवन नंदन 3 भुवने ताहाकु के नाही समान विचित्र विक्रमी अइला शून्य विरह हनुमत 3 दंडे